मेहर में सिपको मुलाज़मन पारां वापदा हाइड्रो इलेक्ट्रिक यूनियन जे सर ते मुलाज़मन जे ॾूरान इलाइक़नि में बदिलियूं इज़ाफ़ी ड्यूटी जो ऐलान ॾियल मुआवज़ो न ॾियण मुलाज़मन जी खोट ख़िलाफ़ हाइड्रो यूनियन जे अॻवाननि हाजी हुसैन जतोई, सईद कलोड़ो, ज़ाहिद भुट्टो, रफ़ीक जतोई, अमीन महेसर ऐं ॿियनि जी अॻवानी में मुलाज़मन सिपको ऑफिस जे मुख्य गेट आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरीन पारां मुलाज़मन जे सर्किल आउट बदिलनि, इज़ाफ़ी मराहतूं न ॾियण ऐं ॿियनि मुतालबनि जी मञता लाइ ज़ोरदार नारेबाज़ी कई। इन मौक़े ते मुज़ाहिरीन नेशनल प्रेस क्लब मेहर जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त अफ़सोस जो सिपको अख़्तियारनि सेप्को में कमु कंदड़ एलएस ऐं ॿियनि मुलाज़मनि जूं सर्कल खां ॿाहिरि बदिलियूं करे खेनि ॾूरान इलाइक़नि ॾांहुं बदिलियूं कयूं वयूं आहिनि, जेको सरासर ज़ुल्म आहे। मुलाज़मनि जी खोट सबबि इज़ाफ़ी ड्यूटी वरिती पई वञे पर उन लाइ ऐलानियल मुआवज़ो न पियो मिले। हुननि घुर कई त सिपको पारां सर्कल खां ॿाहिरि ॾूरान इलाइक़नि ॾांहुं बदिलियूं करे मोकिलियल मुलाज़मनि जूं बदिलियूं वापसि करे मुलाज़मनि लाइ ऐलानियल इज़ाफ़ी ड्यूटी वारो मुआवज़ो जारी करे सिपको में मुलाज़मनि जी खोट ख़तमु करे पुरहतनि जा मुतालबा मंज़ूर कया वञनि। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची